सिंध ऑनलाइन स्कूल क्लास सतो मज़मून रियाज़ी यूनिट तेरहों सबक़ु सतो पाएचार्ट ठाहिण क्रिएटिंग पाएचार्ट्स ॾोहिनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल जो भलीकार मां आहियां नाना आबिद पर पाएचाट जे मुतलिक़ असां ॼाण छहें दर्जे में हासिलु कई हिन सबक़ में असां उन ॼाण खे मज़बूत कंदासीं थोरो वधाईंदासीं ऐं पाएचाट ठाहिण वरी सिखंदासीं पाएचार्ट खे पाएग्राफ या गोलाए वारो ग्राफ या गोलाए वारो चाट बि चवंदा आहिनि पायोग्राफ अददी मवाद जी तस्वीरी तमसील हिकु गोल में पेश कंदो आहे यानी अददनि खे तस्वीरनि जी शिकिल में पेश कंदो आहे हिन में अददी मवाद खे गोल जे सेक्टरनि या स्लाइसिस जी शिकिल में ॾेखारिबो आहे सभु सेक्टर साॻे गोल में हूंदा आहिनि सेक्टर जी कुंड ऐं ज़हरा कोस जी ड्रेग मवाद जे अददी मुल्ह जे मुतनासिबु हूंदी आहे जेतिरो मवादु नंढो हूंदो मवाद जो नंढो हूंदो ओतिरो सेक्टर नंढो हूंदो जेतिरो मवाद वॾो हूंदो ओतिरो सेक्टर जे कोस जी ड्रेक वॾी हूंदी सॼो गोल सभिनी ग्रोहनि जी फ्रीक्वेंसी जी जोड़ा कंदो आहे सर्कुलर ग्राफ देट इज़िवाइडेड इंटू सेक्शन यादि कंदा हलूं त पाए छा हूंदो आहे पाए दरसल तनूर ऐं पकल खाधे जी शइ हूंदी आहे जंहिंमें पेस्ट्रीअ जी थाली ठहियलु हूंदी आहे उनमें मेवो भाॼी चॉकलेट या कीमो वग़ैरह भरियलु हूंदो आहे हीअ तव्हां चॉकलेट पाए ॾिसी सघो था पाए खे सेक्टरनि या स्लाइसिस में कटींदा आहिनि हिननि खे असां स्लाइस या सेक्टर चवंदा आहियूं इहे नंढा वॾा थी सघनि था हिन शिकिल में तव्हांखे अलबता उहे जेतिरा पिया था वञनि पाएचार ठाहिण लाइ ॿिनि मरहलनि जी ज़रूरत हूंदी आहे पहिरें मरहले में असां जेका ॾिनल डेटा आहे उनखे ग्रुप थियल डेटा जेका आहे या क्लासिफाइड डेटा जेका आहे उनखे असां इस्तेमालु करे ऐं सेक्टरनि जे कुंडनि जो हिसाबु लॻाईंदा आहियूं यानी हिन फ्रीकंसी लाइ केतिरी कुंड थींदी हिन लाइ केतिरी थींदी ऐं हिन लाइ केतिरी थींदी असां ॻोल्हींदा आहियूं त एंगल केतिरी थींदी हिननि टिनी फ्रीकंसीस लाइ उन खां पोइ ॿियो मरहलो हूंदो आहे जोड़ जक जो असां हिकिड़ो गोल पाए उन में जेको आहे इहे कुंडूं कुंड माप जी मदद सां ठाहींदा आहियूं सो अहिड़ी तरह पहिरियों मरंदो आहे सेक्टरनि जे कुंडनि जो हिसाबु इन लाइ कुंडनि जो हिसाबु लॻाइण लाइ असांखे जेके शयूं ख़बर आहिनि उहे आहिनि त सॼो गोल सभिनी गोरनि जी फ्रीक्वेंसी जी जोड़ उपत ज़ाहिरु कंदो आहे यानी सॼो गोल ज़ाहिर कंदो आहे ए प्लस बी प्लस सी जंहिंखे मूं टी लिखियो आहे टीजिकल टू ए प्लस बी प्लस सी ॿी ॻाल्हि जेका असांखे ख़बर आहे त सॼे गोल जी कुंड टे सौ दर्जा हूंदी आहे यानी जेका टे सौ दर्जा हूंदी उहा हिननि जो जोड़ हूंदी अल्फा प्लस बीटा प्लस थीटा अल्फा प्लस बीटा प्लस थीटा इज इक्वल टू 360 डिग्री हर गुरु पखे गोल जो मतناسب विश्व मिलन खपे ए ग्रुपन जो कुंडू संदेश फ्रीक्वेंसी जे मतناسب हुन खप यानी ही जेके कुंडो हन ओहे नन जे फ्रीक्वेंसी जे मतناسب होन खपल यानी अल्फा इज टू बीटा इज टू थीटा इज इक्वल टू एज़ू बी इज़ इज़ टू सी हीअ असांजी हिकिड़ी तनासिब वारी इक्वेशन ठही वई यानी तनासिबु ठही वियो हाणे अचो त असां अल्फा जो अंदाज़ो लॻायूं त अल्फा केतिरो हूंदो हुनखे कैलकुलेट कयूं ट्र रक़मीअ जी मदद सां या रेशो जी मदद सां अचो त असांखे ट्र रक़मी वधीक चङी तरह ख़बर आहे असां उहा ट्र रक़मी ठाहियूं असां लिखंदासीं त कुल फ्रीक्वेंसी खे कंदड़ कुंड टे सौ सठि आहे त ए फ्रीक्वेंसी खे ज़ाहिर कुंड थींदी अल्फ़ा हिन में अल्फ़ा असांजी अनोन आहे छा कंदासीं जीअं असांखे ख़बर आहे त क्रॉस मल्टीप्लाए वारो तरीक़ो इस्तेमालु कंदा आहियूं हीअ हिन सां मल्टी थींदा मल्टीप्लाए थींदो ऐं हीअ हिन सां मल्टीप्लाए थींदो जेका शइ असांखे ख़बर न आहे उनजे ऑपोज़िट वारी शइ हूंदी डिनॉमिनेटर में ऐं हीअ ॿई जेका आहिनि उहे ईंदियूं न्यूमरेटर में हीअ न्यूमरेटर में वेंदो ऐं ए बि न्यूमरेटर में वेंदी यानी असांखे छा मिलंदो असांखे मिलंदो अल्फा इज़ इक्वल टू थ्री सिक्सटी इंटू ए डिवाइडिड बाए कुल कुल खे असां टी लिखियो आहे सो असां अॻियां हली टी लिखंदासीं हिनखे सो हिन खे असां हिकिड़े साॻे तरीक़े जी तनासिब जे सूरत में लिखी सघूं था यानी ए अल्फा जो तनासुब कुल ऐं थ्री सिक्सटी जे तनासिब जे बराबरि आहे सो मां लिखी सघां थो ए इज़ टू अल्फा इज़ इक्वल टू टी थ्री सिक्सटी तरह बी इज़ टू

हीअ टे इक्वेशन्स इस्तेमालु करे अल्फाबीटा थीटा या जेके बि कुंडू आहिनि पाइचार जूं उहे लही सघूं <फ्णकुन्ण>; था हिनखे जेकॾहिं मां जनरली लिखां त मां लिखी सघां थो त जेका घुरबल कुंड आहे उहा आहे ग्रुप जी फ्रीक्वंसी ज़र थ्री सिक्सटी अपान कुल फ्रीक्वंसी याने मां ॾिसी सघां थो हिन में त जेको थ्री सिक्सटी अपान टी उहो टिनी में कामल आहे कामन आहे टिनी में नवें बाहे हिन में बि आहे उन्हें के मारगो हर ग्रुप दी फ्रीक्वेंसी सांजर बथो कया तो मुख्य जे है वो कुंड मिली थी उने ही जो को 360 डिवाइडेड बाय कुल फ्रीक्वेंसी आ है इने के असा पाई चार्ट जो स्केल जमायो 360 अपॉन टी इज स्केल ऑफ या मल्टीप्लायर ऑफ पाई चार्ट आनी असा हन के इस्तेमाल करेबो कुंडू ले सको था उनजे करे असां छा कंदासीं जो सभिनी खां पहिरीं सॼे मवाद जे अददी मुल्हनि जी जोड़ उपत लहंदासीं यानी ए प्लस बी प्लस सी हलंदासीं उनखां पोइ टे सौ सठि खे उन जोड़ उपत सां वंडींदासीं वंड कंदासीं त असांखे जेका जोड़ उपत मिलंदी उहो असांजे पाचाट जो स्केल हूंदो उनखां पोइ असां हर ग्रुप जे तददी मुल यानी फ्रीक्वेंसी खे उन स्केल सां ज़रब कंदासीं त ॾिनल ग्रुप जी कुंड असांखे मिली वेंदी यानी ए खे असां स्केल सां ज़र्ब कंदासीं त अल्फा मिलंदी बी खे स्केल सां ज़र्ब कंदासीं त बी टा मिलंदी सी खे उन स्केल सां ज़र्ब कंदासीं त थ्री टाइंदी स्केल हिकिड़ी कॉन्स्टेंट वैल्यू हूंदी ॾिनल पाएचाट लाइ असां गुज़िरियल साल यानी छहें दर्जे में जॾहिं पाएचाट ठाहिणु सिखियो तॾहिं असां मेवनि जे पसंदि जो सर्वे कयो ऐं में वठोसीं त नारंगी अंब केलो इज़ैतून केतर केतर के, के ही टेबल मिली ही फ्रीक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन की जैमें हे अस ऐसा हि अस फ्रीक््वेंसी अस टोटल फ्रिक्वेंसी कटी जी पटी हुई टे सौ सठ के पीह वो तो टेन पॉइंट टू वट के मिली होना चार्ज जो स्किल इन स्क सत्तन के जरब किया तो बहत्तर चौदह के स्क एक, एक सौ चौतालीस डिग्रीज छहनि खे ज़रब कयोसीं टेन पॉइंट टू एट सां त सिक्सटी टू डिग्रीज़ ऐं अठनि खे ज़र्ब कयोसीं त टे एटी टू डिग्रीज़ हिननि सभिनी खे टोटल कयोसीं त थ्री सिक्सटी डिग्रीज़ मिली वियो सो अहिड़ी तरह सां सभु कुंडू लंधियूं ऐं असां पाएचार्ट ठाहियो ॿार पाएचार्ट जॾहिं असां ठाहींदा आहियूं त फ्रीक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन टेबल ऐं पाएचार्ट जे इस्तलाहनि में थोरो फ़र्क़ु हूंदो आहे ख़ासि करे जॾहिं असां पाएचार्ट कंप्यूटर जे कंहिं प्रोग्राम जी मदद सां या कंहिं एप जी मदद सां ठाहींदा आहियूं फ्रीक्वंसी टेबल में जंहिं शइ खे असां जमायत चवंदा आहियूं उनखे असां कैटेगरी चवंदा आहियूं पाए चार्ट में सो इहे सभु कैटेगरीज़ आहिनि ऑरेंज मैंगो बनाना ऐं गोवा चार्ट कैटेगरीज़ आहिनि उनखां पोइ जेका वैल्यू जंहिंमें लिखियलु हूंदी आहे नंबर ऑफ लाइक्स जंहिंमें असां लिखिया आहिनि जंहिंमें तद लिखंदा आहियूं फ्रीक्वंसी लिखंदा आहियूं उहे आहिनि सीरीज़ सत चोॾहं छह ऐं अठ इहा असांजी सीरीज़ आहे नंबर ऑफ लाइक्स जी हाणे थी सघे थो त असां कंहिं बि एजात बि सर्वे कयूं त असां स्कूल में कयो मिसाल तौर जे अगरि असां घर में बि सर्वे कयूं त हिकिड़ो ॿियो असां वटि हिकिड़ो ईंदो कालम जंहिंमें घर जे सर्वे जा हूंदा लाइक्स उन्हनि में अददु मुख़्तलिफ़ थी सघंदा त उहा हिकिड़ी ॿी सीरीज़ थींदी सो अहिड़ी तरह हिनखे असां सीरीज़ चवंदा आहियूं कैटेगरी ऐं सीरीज़ खे मिलाए जेको असांखे मिलंदो आहे हिकिड़ी अददु उन खे असां डेटा पाण चवंदा आहियूं ऐं सेक्टर जी कुंड एंगल जेका आहे उहा फ्रीक्वंसी चार्ट में हूंदी आहे फ्रीक्वंसी जेका आहे डेटा पॉइंट वैल्यू हूंदी आहे हीअ असांजी डेटा पॉइंट जी वैल्यू आहे हाणे असांखे कुंडूं मिली वियूं हाणे ॿियो मरहलो आहे पाएचार्ट ठाहिण जो जंहिंमें आहे जोड़क सो अचो त असां हाणे जोड़ जक ॾिसूं त असां कीअं कंदा आहियूं जोर जख जी शुरुआत असां हिकिड़े गोल पाइण सां कंदासीं उन गोल जो नीम क़तर असां एतिरो ठहंदासीं जेको असांजे मिलियल एरिया जे मुनासिब सां हुजे ऐं असां उन मदेनज़र कैटेगरीज़ आहिनि ऐं वैल्यू केतिरी केतिरी आहे यानी केतिरियूं केतिरियूं गुंडियूं ठाहियूं उन जे लाइ गोल पाईंदासीं सो असां गोल पातो उनखां गोल जे सेंटर खे मार कंदासीं हिकिड़े नुक़्ते सां ऐं हुनजे बिल्कुलु साम्हूं जेको ॿियो नुक़्तो आहे रेज़ेंटल उन खे मार कंदासीं लीक ठाहींदासीं ऐं उहा लीक असांजे जोड़क जो स्टार्ट हूंदी याने सेक्टर्स ठाहिण जो स्टार्ट हूंदी उनखां पोइ असां डेटा पॉइंट जो मार कंदासीं एंगल असांखे ख़बर आहे एंगल केतिरी आहे असां प्रोटेक्टर हिते रखी यानी कुंड माप हिते रखी कुंड माप जी ॿुड़ी हिते रखी बेस लाइन ऐं जेका असांजे पंहिंजे पहिरीं डेटा पॉइंट जे बराबरि हूंदी सो असां प्रोटेक्टर रखियो ऐं पहिरियों डेटा पॉइंट जी ॿाहतरि डिग्री जी कुंड ते मार कईसीं उनखां पोइ असां सेंटर खे उन कुंड सां मिलाए ऐं सेक्टर ठाहींदासीं असां वटि इहो पहिरीं कैटेगरी जो डेटा पॉइंट वारो सेक्टर अची वियो उनखां पोइ अॻिए हिते वेंदासीं जेका असांजी अंबरमारी आहे ऐं असां हिकु सौ चोएतालीहनि जी डिग्री जी कुंड ठाहींदासीं पर उन में बेस जेको आहे प्रोटेक्टर जो उहो हिन लाइन ते रखंदासीं असां बेस रखियो प्रोटेक्टर जो हिन लाइन ते ऐं उनखां असां हिकु सौ चोएतालीह डिग्री जी कुंड माप करे उन ते निशान लॻायो इन खां पोइ असां वरी सेक्टर खे मुकमलु कंदासीं हिन निशान सां फुट पटीअ जे हिसाब सां हाणे असांखे अॻिए अॻे डेटा पॉइंट ते वञणो आहे ऐं असां उन लाइ वरी हिन लाइन खे बेस जे तौर ते इस्तेमालु कंदासीं यानी असां प्रोटेक्टर खे हिन लाइन ते रखंदासीं सो अहिड़ी तरह सां अॻे लीक ॿाह ठाहिणी आहे ॿाहठि जी उहा असां ठाही डिग्री जी कुंड ते सेक्टर ठाहे छॾियो अॻियो ठाहिण जी ज़रूरत न छो त असां ख़बर आहे त इहा डेटा पॉइंट आहे ऐं इहा आख़िरी कुंड जे बराबरि हूंदी सो अहिड़ी तरह असां चारई सेक्टर ठाहे छॾिया ऐं चइनि ठाहे असां पंहिंजो पाएचाट मुकमलु करे छॾियो पर हाणे असांखे पाएचाट खे ख़ूबसूरत करिणो आहे रंग कंदासीं मुख़्तलिफ़ सेक्टरनि में या शेड कंदासीं में न हूंदो त अचो त असां सभिनी सेक्टर्स शेड कयूं सभिनी खां अखि में असां चाट जे सभिनी असांजा नाला लिखंदासीं ऐं उनजा मुल लिखंदासीं अददी मुल हर फ्रीक्वेंसी जा सभिनी खां पहिरीं असां लिखियो चार्ट जो टाइटल इहा आहे मेवन जे पसंदि जो जाइज़ो जेको ॿुधाईंदो चार्ट छा पियो थो ॿुधाए उनखां पोइ असां हर हिकु सेक्टर में नालो लिखंदासीं उन कैटेगरी जो ऐं उनजो मुल लिखंदासीं अंब थींदा चोॾहं किनू सत केला छह ऐं सैतून अठ सो अहिड़ी तरह सां चार्ट मुकमल थियो ऐं असां हाणे सभई नाला ॾिस ॾेई टाइटल ॾेई ऐं ॾिसणु वारे खे इन्फॉर्मेशन ॾेई छॾी त मवा केतिरे क़दुरु कहिड़नि ॿारनि खे पसंदि आहिनि ॿार उन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा